Audio Jungle. Audio Jungle. नाम बताओ। लेसन हमारी बेंगलोर में हमें फंस जाए, जितना हो सके हमें के मदद करा। हमें के बेंगलोर में फंस जाए, हमें के मैनेजर मन सैलरी नहीं देवत हन बराबर। ऊपर बाद में हमें के हाथापाई करत हन, हमें के निकलाए देन रूम से। हमें कहाँ जा, जितना हो सके हमें के मदद करा। कोनो उपाय न है, हमें रास्ता में पड़ जाए, जितना हो सके। वीडियो क्लिप के और सबके दिखाए के ले जाती हमनी ये वीडियो क्लिप है के बेंगलुरु से, और हमनी के आदिवासी छोड़ा सब वहाँ काम करे के लिए जाए रहे, लेकिन वहाँ जे लॉकडाउन है, लॉकडाउन के चलते हुए कंपनी बंद हो चुके जार लगिन वहाँ के जे कंपनी के मैनेजर है, मैनेजर इस सब के जे भाई सब है सब के बाहर कर दे हैं और रूम खाली करे के लिए बोल है। और जे दरमा के पैसा है, पैसा नहीं मिल जार कारण से उ सब बोले के लिए गए, बोले जावल समय उ सब के हाथापाई मारपीट करल भी अभियोग आवत है। और इस सब है के वेस्ट बंगाल के खानी के आदिवासी छोड़ा सब, तो राउर सबसे रिक्वेस्ट करबो जरूर से जरूर ये वीडियो के शेयर करबा, ताकि जो वेस्ट बंगाल के गवर्नमेंट है, वेस्ट बंगाल के गवर्नमेंट के भी ये वीडियो क्लिप मिली, तब जाके ये सब के भी सहाय मिल बोल के हमनी आशा करती। और आदिवासी news TV channel के जितना भी दर्शक है सबसे रिक्वेस्ट करती, हमनी हम्बल रिक्वेस्ट करती जाते ये जो वीडियो क्लिप है राउर सब जो देखा था ये वीडियो क्लिप के जरूर से जरूर शेयर करबा। और जो वेस्ट बंगाल गवर्नमेंट है, गवर्नमेंट से हमने भी रिक्वेस्ट करती आदिवासी news TV channel के टीम के ओर से, ताकि ये सब के जे ये सब भाई सब फसल हैं, खाना पीना कोनो भी ठिकना नहीं सब के जे अवस्था में आहन सब के जल्दी से जल्दी जितना जल्दी हो सकेला सब के लेके आवे के लगी व्यवस्था करी बोल के हमनी आशा करती आदिवासी news TV channel के ओर से। और का का असुविधा हो है वो के वीडियो राउर सब के दिखाई देती हमनी उ सब के भाषा में का असुविधा हुआ घटलक और की घटना घटलक सब पूरा डिटेल्स ली देखा के ले जाती हमनी। Bureau report Adivasi news TV. नाम बताओ। लेसन हमारी बेंगलोर में हमें फंस जाए, जितना हो सके हमें के मदद करा। हमें के बेंगलोर में फंस जाए, हमें के मैनेजर मन सैलरी नहीं देवत हन बराबर। ऊपर बाद में हमें के हाथापाई करत हन, हमें के निकलाए देन रूम से। हमें कहाँ जा, जितना हो सके हमें के मदद करा। कोनो उपाय न है, हमें रास्ता में पड़ जाए, जितना हो सके मदद कर दा प्लीज़। ये वीडियो के शेयर कर देवा प्लीज़। हम इनके रूम में बैठे के लिए नहीं दे लाएंगे, हम इनके बाहर निकलाए थे, 15 मिनट कर टाइम दे, बाहर निकल के जाओ कह के बाहर निकल जाए। हम पुलिस स्टेशन में आके खड़ा है, सामने पुलिस स्टेशन सामने है, यहाँ सामने इतना आदमी आए। हम हमारा अपन गाँव करेंगे सब कालचिनी ब्लॉक करेंगे और बताए दें सब वेस्ट बंगाल करेंगे। अमीन डुअर्स करेंगे, अमीन मॉरिस रेस्टोरेंट बेंगलोर में काम करी ना कि अमीन सैलरी कर बात कर ली तो अमीन के हाथा पे कर लेन, मार लेन, पीट लेन। अमीन सैलरी कर बात कर ली, अमीन के गलती कोनो ना कि उमन मार लेन पीट लेन, लोकल छोड़ा लाइन के अमीन के मार लेन पीट लेन। अमीन सैलरी कर बात कर ली तो अमीन के मार लेन पीट लेन। अमीन गाँव जा, अमीन के ट्रेन है, अमीन गाँव जा करके बात कर ली, उमन तो लोकल छोड़ा इनके अमीन के मार लेन। तो अमीन के हेल्प करा, जे करे सकबा से करा, शेयर करा प्लीज़। सब कर दे। हाँ का होल।